अरे कोई भाभी सा बैठा हो, कोई ही घणो पड़े रियो है। हाँ बाई, ही घणो पड़े रियो, एक तो देणी घणी, तावड़िए बो तो तावड़ियो लागे, सया में बो तो ही लागे। अरे कोई वियो आज राजी राजी घणा दिखो। अरे थोरे पड़ोसियों रे कोई देण है, राजी रो तो ही देण। राजी तो यूं हूँ कि मने मां भाई पोती दीदी जणू मैं घणी राजी हूँ मैं तो। हैं, कोई बात कीधी? तो भाई पोती दीदी, पीर में थी। अरे थोरे तो भाई रे थोरे घणी परेम है, तो थोने तो कदी दीदो वेला, बाकी थे तो कदी कोई कनी को कोनी, इने मारे कोई एक पेट में वात टके कोनी जो मैं कह दे थोने झट। वाह वाह, मैं तो जाऊँ, मारे तो कोई ईसा सीजे कोनी, मैं तो मारे जाऊँ, मारे घरे, मारे घणो ही काम पड़ियो। अरे, जणे तो पीर में तो वंट मारी आवे। हैं? जणे तो मने पोती मांगणी पड़ी, क्योंकि मारे तो पीर में वे जाई, ने हावरा में वे जाई, दोई जगह वे जाई, बैठा मौज करो, कमावा री जरूरत कोनी। अबार जाऊँ ने अबार मां भाभी ने ने भाई ने केवूँ कि भाई मने वंट दो। अरे मैं को भाभी तळे में करूँ, कीकर ठीक हो? हाँ बाई जी ठीक हूँ। कोई बाई जी अटू अटने देखो, कने भाळो थे? अरे भाभी, मैं तो मां भाई ने भाळू, भाई कटने गया? अरे बाई जी, थोरा भाई तो खेत में गवा में केरा वाळे। मैं यूं करूं कि थोरा भाई ने हेलो पाड़ू जको वे आई जी घरे। नी, नी, भाभी, बुलावा रो काम कोनी, वटी सालो तावड़ी हेठा बो वातो करो। देखो बाई जी, आज 3-4 साल विया कोई वे ही कोनी अतरो। खर्चा ही माथे पड़े, ने अमके जाई ने थोड़ो रायड़ो ने गहूं ने सोका विया है। देखो मैं देखूं अमके थोड़ा पया आई जाए तो हेंग मातला पया पा पले। भाई, आई गई हूँ मैं। अरे बेन, आई के? कीकर ठीक है, बढ़िया कीधो तू आई गई। अरे खेतीवाड़ी सकरू माऊ तो टेम ही नी मले, कणे खाऊं मैं। आवो, आवो बाई जी ने हेंग हेठा बो अटे तावड़ी। कीकर बेन, टाबरिया बीजा ठीक है, मां बहनों जी ठीक है के? कोयो भाई, पीर में मारो हक नी लागे कोई? अरे बेन, हेंग थारी से नी। देखो भाई, मैं ज्यादा घुमाई फिराई बात करूँ कोनी, ने मैं केवू री हूँ कि मारे पोती सीजे री है। अरे कोई कियो बाई जी के थोने पीर में पोती सीजे? अरे मने हाल तक बात कीधो ने 10 मिनट ही नी विया है। के देखो कतरा 4 साल विया मोरे घाटो जाई रियो है ने रायड़ो ने हेंग बळे ने गहूं ने अमके जाई ने कटी हुला विया ने बाजार में कतरा रुपया माथे है जो मैं के अमके थोड़ा पले ने हुला वे जाई। अरे भाभी, थे एड़ी वातो कर ने थे मने पिघलाओ मती। मैं मारे घरू होस ने आई तो मने मार पोती लेवणी तो लेवणी। अबे भाई, ओइस बताओ, थोरे कोई पोती सीजे री है कि थोरे बेन सीजे री है? अरे बेन, थू यूं कीकर बोले री है, थू कोई केवे री है? मारे बेन रे बड़े ने मारे कोई पोती नी था, पोती सीजे मैं पोती पी दूं। बाई जी, थोरे कोई चीज में कमी राखी है तो थे आज पोती मंगान आया हो। जागा रा जागा सब कीधा हो थोरे। हाँ भाई, थोरे कोई पोती सीजे के बेन सीजे? ने थार लुगाई सीजे तो थार लुगाई के जू कर पसे। हाँ, हाँ, दोरा, हेंग दोरा। खेत ने जाव ने घर ने वे लारे क्यों राखो? सब दोरा। मैं तो आज जाऊँ, मैं तो मां पीर जाऊ री हूँ। हाँ, हेंग दोरा। खेत ने जाव ने घर ने गेणा ने। मैं तो मारा जाऊँ, थे जाणो थोर काम जाणे, करने वे जू करजो। हाँ भाई, देख, काले तक मने मां पोती मिलनी सीजे, मां पोती मिल गई तो ठीक, नी जणे पछे मैं ही मारे थारे रिश्तो नी राखूं, मैं कदी पीर आऊं कोनी। हमें देखो थे पोती मंगान आया, हमें यूं ठा नी पड़े के मो अटे अपाला खाओ, आज कतरा साल विया, केरा वाळो रात रा राती जोगो करो अटे, रोजो री नंगे राखो, अतरा ही भंडूरा आवे, वगाड़ कतरो करे, अतरी मेहनत करने, अतरा हेंग करो, ने हमें लार जातो मैं पोती मंगान आया। कोई जमीन वास्ते झगड़ो करो? अरे वने पो दो तो वही हुआणी से, लेवे तो लेवा दो आगो। अरे थोने ठा है, एड़ा एड़ा दिन देखे जने कोई आडा नी आवे, वन टाइम आपा दो ही सहता। थोने ठा है, केड़े बरसात में ने एड़ा चौमासा में, हियाळा में, केरा वालना, वो करनो, वो करनो, अतरे फसलो खराब हुई। जन टाइम थोरी बेन आडी आई थी, वन टाइम हमें मुंडो उठाई ने आई गया कि मने पोती दो सा। अरे, वणो बाईजी रे कटी को कमी राखियो? अपे मायरो कीधो, लेर को कीधो, वणो जाओ जटी हावरा में वटे उबा रो जाइने। तो वे मुंडो उठाई ने यूं कीकर कह दियो कि मने पोती दो? वरे तो वरे केवे के पोती दो तो रिश्तो राखो, नी तो राखो ही कोनी। जो वे तो वणा रे तो पोती सीजे, भाई री कटे प्रीत। थोने ठा है, सोरा रो व्याव कीधो ने मायरो कीधो जणे वटू पया मोंगने लाया। हाल तो वे बापड़ा वे पया ही मोंगी रिया, वणा नी देवणा। ने जट केड़ो कियो के मने तो पोती दो तो इस, अरे थे तो हो भोळा, थे तो थोने अतरो ठा पड़े कोनी। ने जट देखो ने थारी बेन घणी होशियार है, जको वा के दियो पुटो के तो भाई पोती दो तो राखूं रिश्तो, नी तो रिश्तो ही नी राखूं मैं तो। एड़ी कोई बेनो वेवे कोई? अरे थोरी बेन ने के थूं लगाव नी है, ए भाई नी होसे के मारो भाई थाकोड़ो है के यूं है के हाँ हाँ। वणारे तो वणारे खुद री पोती सीजे, पोती सीजे, यूं नी के बेनो ने कटे पोती सीजे, बेनो तो होती री धणियोणी है, पोती री थोड़ी है जको पोती सीजे, मने तो पोती सीजे। ए, थू मती बोले अतरी, केड़ी है अतरी, मारी बेन ही से। अरे थोरी बेन ने यूं केवो, थोरी बेन ने नणंद पोती मांगी वे तो वे केड़ी पोती देवे? यूं केवणो के पहला तो थे पोती देवो। अरे थे तो भोळा, जको थोने तो मैं बोलीजो कोनी अतरो। पण बेन ने यूं हमजावो के थू थारी बेन ने पोती दे, मैं थने दे दूं। अरे थू मती हाका करे, आधी पी दो तो आधी तो लारे रही, अपोर तो वही जण में आधी में ही घणी वी जाई। अरे मैं तो यूं केवूं, थोरी बेन ने के दीजो, देखो, के तो जमीन सीजे ने के रिश्ता ही सीजे। ने अगर थे तेवड़ दियो के जमीन देणी से तो दे दो। बाकी मैं यूं केवू रियो के थोरी बेन रे घर में कदी भी कोई काम पड़ गयो है, आणो टोणो व्याव, तो नी तो मैं जाऊला, नी थोने जावा दऊला। वणा ने के दीजो, ने मारे घर में काम पड़ गयो, मारे घर में कने व्याव मट गयो, तो मैं बाईजी ने घरे नी बुलाऊला। अरे कोई करूँ हमें, कोई न कोई करने लुगाई ने हमजावणी पड़ी, ने नी तो लुगाई हूँ रिश्तो तोड़ीजे, नी बेन हूँ रिश्तो तोड़ीजे। हमें कोई करूँ, अणु अतरी लड़ाइयो कीधी, अतरो कियो तो ही वे तो मोनीस कोनी, वे तो तेवड़ दी के मारी बेन ने पोती देणी तो देणी। हमें मनीस कोई न कोई करनो पड़ी। वेवण सा, ओ वेवण सा, कटने गया? अरे आवो, आवो, आज थे जोरा आया नी। अरे कोई वियो, थे मोळा दिखो, एड़ा मोळा कीकर हो? अरे वेवण सा, कोई वेणो है, ए थोरा भाभी है कोनी, मोरा बाईजी, ए काले मोरे घरे आया था, जको मोरे कनु पोती मांगे, देखो थे हमें कोई करूँ। हैं? कोई बात कीधी वेवण सा? ए मारा भाभी थोरे कनु पोती मांगे। अरे वणा ने ठा नी कोनी कोई, ने मोरे कोई कमी, मारे तो भाई बारे कमावे। मोरे तो घर में कोई कमी कोनी, ने पोती किधर मांगी? हमें थे कोई करने वणा ने हमजाओ वेवण सा, थोने ठा है मोरी घरे कोई स्थिति है जको। अरे थे देण मती करो, मैं हेंग हमजाई दूं। वा सा मैं जाऊं, हमें मारे अतरो काम कर दीजो थे। भाभी, ओ भाभी, कटने गया? अरे आवो, आवो बाईजी, आवो, आईगा के? हाँ भाभी, मैं तो आईगी। मैं तो यूं केवती कि थे मारी पोती री तैयारी कर दीजो, मने पोती सीजे थोरे। अरे बाईजी, थे यूं कीकर को, थोरे कोई कमी राखी जो थे पोती मांगो? अरे भाभी, गुस्सो करा रो काम कोनी। थोरा भाई भाभी थोरे कोई कमी राखी जो थे पीर में थी पोती मांगो। अरे मारो भाई तो अमीर है ने मोर तो अपोर तो खेती घणा ही मोटा मोटा है। थोरो बापड़ो भाई वो अतरो गरीब है ने वने कनी पोती कम है, वण में थी थे पोती मांग सको तो मैं एड़ा मोटा घर में थी पोती क्यों नी मांग सकूं? हाँ, तो मार तो हक वणे पीर माई थी, वने बेन लागू तो पोती तो दईस के, हेंग बेनों ने देवी से। अरे भाभी, थे ही होसो, मैं बेन इस लागू, मैं एड़ी सौतेली बेन नी लागू रही हूँ, जको मनी दई जणीस वई। अरे बाईजी, मारू गलती वेगी, मने माफ कर दो। देखो थे, मार भाई गरीब है तो ही मैं वन कनु पोती मांग दी, आ तो थे मा कनु पोती मांगी जणे मने दोरो लागो, मने माफ कर दो बाईजी। अमे भाभी, थोरा भाई ने फोन करीने के दीजो के मारे पोती नी सीजे। अमे मारा भाई ने फोन लगाईने केवू, भाई मारे पोती नी सीजे। हेलो भाई, मैं यूं केती कि मारे कोई पोती होती नी सीजे। अमे थे पोती रो कोई करजो मती, मैं मां राजी खुशी से केवू रही हूँ, मारे पोती नी सीजे। हैं, थे कागदिया तैयार कर दिया? हाँ भाई, सो कीधा, मारे पोती नी सीजे। अरे, आ तो मारी नणंद माको नु पोती मांगी जणे मने एहसास वियो। नी जणे मैं यूं ही पड़ोसन रे केणे केणे, वा पड़ोसन कियो, मा भाई पोती दीदी, मैं ही कह दी थोने। मने माफ कर दो भाई, मारे पोती नी सीजे। अरे, वडा लोग हासीस केवे भाई के बेन बेटियों तो होती री धणियोणी है, पोती री कोनी। ने थे सब्सक्राइब कर दीजो ने लाइक कर दीजो।